सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। बहुत बहुत स्वागत भाई चैनल पे और बहुत बहुत धन्यवाद बिहारी चैनल वाला के। बिहारी खाना ही चैनल के नाम ये हमरा के इनवाइट कैले बा आज। और हमार भी आपन दूगो चैनल बा, अपना खान पान के नाम से और एगो रेखा ब्लॉग लाइव के नाम से। तो रुआ लोग के पसंद आई आज हम जो बनावे जा रहल बनी बिहार के बहुत लोकप्रिय खाना मकई के भात और साथ में आलू गोभी के सब्जी। अच्छा लगे तो वीडियो लाइक शेयर जरूर करब लोग। जे फर्स्ट टाइम देख रहल बा वो जरूर सब्सक्राइब करी। धन्यवाद। और चले के अभी देखे के मकई के कच्चा चावल है ये, जेकरा के अच्छा से धो के आधा घंटा पानी में फुला देवे के बा। आधा किलो के करीब बा ये। बहुत ही आराम से बनेला और बहुत जल्दी बनेला। अब गर्म पानी में कैले बानी। आधा किलो में 2 लीटर पानी है में लागी, क्योंकि पानी बहुत ज़्यादा खोजेला ही। 2 लीटर पानी हम कढ़ाई में खूब बढ़िया से खौला ले बानी। ओकरा बाद ही मकई वाला दाना डाल देतनी। बस एकरा में इहे बा कि खूब बढ़िया से थोड़ा देर बाद से चलावे के पड़ी, ना तो नीचे बैठ जाला। तो हम देखिए धीरे धीरे चला रहल बानी, एकरा के छोड़े के नहीं खे, ना तो बैठ जाई। और देखिए है में अभी बबल्स आए लागल, धीरे धीरे गाढ़ा हो जाला। सब मिला के हमरा ख्याल से आधा घंटा लागेला बनावे में। आँच मीडियम रही, मध्यम आँच रही। और है में हम 1 टेबल स्पून से थोड़ा सा कम नमक डाल बनी, इसी तरह वह स्वाद अनुसार डाली। और लास्ट में तैयार हो चुकल बा। तो 1 चम्मच घी ऊपर से हम डालत नहीं, जेकर से खुशबू और स्वाद दोनों ही बड़े बढ़िया आवेला। एक साथ हम सब्जी बनाई आलू गोभी के, तो वो देख लियल जाओ। आधा किलो गोभी बा, एगो बड़ा साइज के आलू बा। एक हम रस वाला सब्जी बनाई, एक साथ बहुत अच्छा लागेला मकई के भात के साथ। मसाला है में रही नमक स्वादानुसार, और फिर रही हल्दी, और ये बा कश्मीरी लाल मिर्च पाउडर, ये बा आमचूर, ये बा गरम मसाला, धनिया पाउडर, जीरा अजवाइन छौंक लगाए खाती। इतना सब मसाला हमें के सब्जी में डाले के। और ई बा रिफाइंड ऑयल, रुआ घी से बनाई या ऑयल से बनाई, मैं ऑयल से बना रहल बनी। प्याज काट लेवे के मीडियम साइज में। प्याज बा करीब 150 ग्राम, लहसुन बा 100 ग्राम छोटा छोटा काटल बा, रुआ कूच भी सकेनी, पीस भी सकेनी। अदरक बा 100 ग्राम, टमाटर 2 बड़ा साइज के बा और 2 गो हरा मिर्ची बा। टमाटर के भी हम छोटा छोटा काट ले बनी। तो इतना सब सामान चाहिए सब्जी खाती। मकई के भात तो आराम से बन गई, ओकरा खातिर सब्जी और मसाला दही चटनी बहुत बढ़िया लागेला। तो कढ़ाई में हम तेल गरम कर ले बानी। देखी कढ़ाई में तेल गरम हो गई बा, और छौंक के जीरा अजवाइन लगा के हम फिर आलू गोभी डाल देनी है। एकरा के अच्छा से भून लेवे के बा। तनी सा कमे आँच में रुआ ढक ढक के भूनब तो बढ़िया रही। एकरा के निकाल के फिर हम हल्का सा प्याज भून लेते। आलू गोभी निकाल लेनी और में कढ़ाई में प्याज डाल देनी और थोड़ा सा गरम मसाला डाल देनी, ताकि खुशबू और स्वाद दोनों ही बहुत बढ़िया हो जाए। लहसुन मिर्चा अदरक एक साथ पड़ गई, एक के भी तनी सा भून लियल जाओ। और एक के बाद टमाटर डाल देवे के, टमाटर के भी थोड़ा भून लेवे के बाद। टमाटर तनी जल्दी गल जाला, ऐसे लास्ट में ही डाले के चाहिए। और उसके बाद 1 टीस्पून हल्दी पाउडर, 1 टीस्पून नमक स्वादानुसार, वह बढ़ा भी सकेनी। आलू गोभी फिर से डला गई, ताकि भून के रख ले रहनी अलग से हम। अब है में 1 टेबल स्पून धनिया पाउडर, गरम मसाला पाउडर, अमचूर लाल मिर्च सब अभी एक के बाद दिया जाए। अमचूर बा आधा टीस्पून, लाल मिर्च पाउडर भी पड़ जाई, और हमें पानी पड़ जाई करीब 1 बड़ा गिलास पानी। और एकदम स्लो करके ढक के रख दिहल जाओ। 10 मिनट बाद रुआ खोल के देखी सब्जी तैयार मिली रहुआ। रुआ चाहे तो धनिया पत्ता ऊपर से डाल सकेनी, और नहीं की भी डाल सकत, ऑप्शनल बा। अब रेडी बा, चलिए प्लेटिंग कर लेवे के मकई के भात के। देखिए मकई के भात बा, मसाला ला दही सब्जी चटनी।